मार सारे भारतीर 14.5 कोटी भाई, जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात, मलके पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई तमेन दकाडले छा वीडियो, ई पोहरागड काई मार कार्यक्रम वाळो छ, आपणो बेटा, गुरु बेटा, मन देमेलो छ, या तमार यूट्यूब चैनल घालनो करके न, जना म घालरो छु। आज समाज बदलतो जारो छ, हर एक जागा समाज एकता वेरो छ, अन एकता वेणो लागो छ, अन काई मार हर एक जागा काई मार 15 तारीख फरवरी महीना 2026 काई मार हर एक घरे सेवालाल मार फोटो मेलन पूजा करू, प्रार्थना मांगू छु। हनुज काई मार आपण समाजेर गुरु वेबडा काई मार Dubai, Dubai, Dubai कार्यक्रम करे छ। सेवालाल जयंती, हम भी जारे छा, तम भी आणो, सेन धन्यवाद। अब आप बेटा आपणो काई वाते करछ, सांभळो, धन्यवाद, जय सेवालाल। जवळपास 20 लाख भाविक सामील हेवाळ छ मोदी मैदान वाघाळा नांदेडेर ऐतिहासिक हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादुर साहिबजी 350वा शहीदी समागमेन। चालो, शे बंजारा लबाना ये भव्य समागमेन सामील वा, ये ऐतिहासिक क्षणेर साक्षीदार वा।